जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन संझा के खबर। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद नीट पीजी काउंसलिंग 12 जनवरी ले होही शुरू। लखनऊ म सपा ह चुनाव आयोग ले यूपी सरकार म तैनात अधिकारी मन ल हटाए के करिस मांग। पीएम मोदी ह कहिन, गुरु गोविंद सिंह के जयंती म हर साल 26 दिसंबर के मनाए जाही वीर बाल दिवस। कानपुर कमिश्नर रहिस असीम अरुण के वीआरएस स्वीकार, कन्नौज ले लड़ सकत हे चुनाव। दिल्ली म स्पेशल सेल ह फेक करेंसी के बड़े खेप पकड़िस, करीब 3 लाख के नकली नोट बरामद होइस। उत्तराखंड म भारी बर्फबारी के बाद गंगोत्री अउ यमुनोत्री नेशनल हाईवे जगह-जगह म रही बंद। छत्तीसगढ़ म 7 दिन म 13 गुना तेजी ले बढ़िस संक्रमण, टीएस सिंहदेव करही कोविड रिव्यू मीटिंग। एमपी म ओलावृष्टि ले किसानन ऊपर आफत, फसल खराब होए ले नुकसान के भरपाई करही सरकार, मुख्यमंत्री के आदेश ले सर्वे के काम होइस शुरू। यूपी म 24 घंटा म 7695 नवा कोरोना संक्रमित मिलिस, प्रदेश म करीब 26,000 मरीज सक्रिय। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल ह कहिन, अभी लॉकडाउन के कोई इरादा नहीं, मास्क जरूर लगाएं। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।